JK Yadav Films present. JK Yadav Films. होम रिकॉर्डिंग स्टूडियो राजा सोनवर्षा थाना चौक JK Yadav Films. धीरे धीरे सैया होबे घरवा में सुता बेला हमरा के अपना घरवा में धीरे धीरे से घर में हमारा आवेला घरवा में हमारा के सुतावेला कहीं जाए ना नजरवा से सैया देवरा चुम्मा ले लेता तोरा पहरा में रहला सैया देवरा चुम्मा ले लेता तोरा पहरा में रहला JK Yadav Films. रिकॉर्डिंग स्टूडियो राजा सोनवर्षा थाना चौक JK Yadav Films.